हाणे छद भी खणी थी के मुंहिंजी भी गण कर सुबह खां वठी गिरह कोन खाधो आ। कोई के चयो तोखे तो सुबह सां सवेर निकतो कारन में शहर हलियो वञे। घुमण कोन वियोसि, ज़मीन लिखाइणी हुई ज़मीन। वो शहर में भला होटल कोन हाचा जो गिरह खाई कोई भी ज़मीन लिखाई हां। केर थो खाए शहर जे होटलनि जी मानी। गिरह वात में विझ मस पेट में गाड़ाट शुरू आहिनि। पर बाबा अदा वर त शहर जे होटल जी मानी जी तारीफ़ कंदा आहिनि। तोरा ॿाहिरि आहिनि जरिया। अन्या पियो ने नंढड़ीअ खे लिकाए खाराइजे हा न। छा ॾिनो मांस? मूं चङी तरह ॾिठो त हिनखे तो छा ॾिनो ॼण मां ई बसि हिन घर जो उधल पाती आहे न। मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। धीउ जे लाइ आणियां, धीउ जे लाइ आणियां ऐं तुंहिंजे लाइ न आणियां, इहो मुमकिन आहे? अम्मा वठी साणे बाबा त मजाक पे कई। ॾिसां बती वाकई हुयमि या विसरी वई ॻाल्हि? भैया अचो अची पठ। तू त आही पी जी चमची सदाई तू हिन जे बारे में रुगो ॻाल्हाईंदी पई। भला ही रुस्तम ऐं सोराब नज़र न पिया अचनि? ॿाहिरि विया आहिनि बाबा। ॾियो त ख़बर ॾे। पाणी पिया। पाणी पिया ॾे। जी बाबा। सुबुह लाकू किथे हुयव? पोख जी का सारा संभाल लधी अथव या न? अचे बाबा। सुबुह जो वियासीं। सुबुह विया हुआ त बाक़ी हाणे किथे हुयव? इते ही ॿाहिरि। सारा जी अदा। जी अदा। पानी तो पिया। पानी भी पाण न पीजो। हाँ इहो भी तव्हांखे ॿियो को पीआरे तोबा। ओबा पाण बि पी सघूं था पर हिनखे हिन लाइ त सवाब थींदुसि। पुट जे सवाब जी ॻाल्हि आहे त मां खे चओ न सवाब थींदुसि। बाक़ी सारा वेचारी अॼु सुभाणे जी महिमान। छो काॾे थी वञे? नेठ त पंहिंजे घर वेंदी न। छा भला सॼी मीर तव्हां जो बेल पो कंदी छा? पंहिंजे घर? कमदारनि या पोइ कयो मां थी अचां थो। दग ते मिलियो हो हमरा। 5 मिनट में मोटां थो। का ग़लति हरकत न कजांइ। मूंखे ख़बर आहे तुंहिंजी जज़्बात जी। रुस्तम इस बाबा हाँ अचे खा। बाबा बाबा वठी आयो हूंदो। हाँ घर वियो हुयो न। तूं खाधी आहे? न अचे पोइ तूं खा अॻ में। ही छा है? मूंखे पिणे हाणे तुंहिंजे लाइ ऐं तूं वरी हिननि में वेठी विरहा। अम्मा अदा वन खां लिकाए खण इहो जुगाए थो। हा बाक़ी मूंखां लिकाए खा। मां ई ॾाइणा हिन घर में। खिलो पुट खिलो।
कयो ठठड़ू मां ते मां तूं खाधी आहे न हा बसि असांजो मिठो वाद थी वियो सारा वे न बीठी छो आ बाबा छो आयो कमदार पुट मामा ही कोन मुड़ियो छो छा कई वरी ताही थियो आहे वॾेरे वटि छा हा मखा आज़ार में विझंदो पाण खे बि त असांखे बि मूंखे सारा जो संगत छा पर सारा जे पेरनि जी मर बि न ॾींदोमांसि वॾेरे वटि दाई थियो आहे त छा थी पियो कहिड़ो वॾे साहिब दुआ जो कढी वठंदो हलो त हलूं सा बाबा अचु रुस्तम बाबा मां बि हलंदुसि बस बस टांटे तपणा चार माण्हू ॾिसंदो आहे तोखे वेहण ईंदो आहे रुको पियो विरसा विरसा कंदो आहे तूं हिते भलो आहे अलावा सफ़ा प्यार सां सम्झाईंदोमांसि ख़बर आहे तुंहिंजे प्यार जी मूंखे अचु रुस्तम अलाए त कहिड़ो मुंहिंजो भाउ खे अची उठ मथे में वेठो अथसि अम्मा तूं रुगो मोकल ॾे बाक़ी इहो उठ कननि मां ईअं छिके कढंदोमांसि जो मामा बानो असल सफ़ा ठीक ठाक वञा त सही बंदूक पेटी में पई आहे छोड़े खई वञी किथे पंहिंजा सारंग चइबो त तूं सुभाणे हले वेंदे हा सारा सोट हितां वञी करे मूंखे विसारे त न छॾींदे सजण ऐं साणी कीअं सीअ विसरे पर सारंग तूं जॾहिं बि वञण जी ॻाल्हि कंदो आहीं न त मूंखे अणॼातल ख़ौफ़ बि व्यापारी जीअं वेढ़े वियो आहे इहो हिक ॿिए खां दूर थियण जो अहसास आहे तूं परेशान न थी मां वञण सां ई अदा सावण खे चाचे वारा न मोकिलींदुसि तुंहिंजे संग जे लाइ ऐं पोइ सभु कुझु ठीकु थी वेंदो सारंग मूं त साह सां गॾु पंहिंजो सभु कुझु तुंहिंजे हवाले करे छॾियो आहे ईअं न थिए त तूं हितां वञी करे माठ करे रही ईअं कीअं थींदो सारा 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 मां तुंहिंजी मजबूरी सम्झां थो ईअं तोखे अकेलो कीअं छॾींदुसि हा ख़ुदा ख़ैर करे जेकॾहिं पर रब साईं कंदो अहिड़ो ॾींहुं न ईंदो सारंग तूं एॾी देरि छो कई आहे तो ई त चयो हो त मां हर हाल में अॼु सावण खे बाबा वारा न मोकिलींदुसि सारंग मूंखे तुंहिंजो इंतज़ारु आहे मूंखे ॾे बंदूक मूंखे ॾे अम्मा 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 मां चवाई थी निपुटी मूंखे ॾे अम्मा छेड़े ते नथो वञा सफ़ाई जे लाइ खई हुई ॾिसेंदी न सारा अम्मा हाणे ख़ैर दलाली में बंदूक खणण नथी ॾे छो तोखे वरी छा थियो आहे कुझु न अदा का त ॻाल्हाए जो तूं था साईं छा थियो आहे वॾेरो आहे त पंहिंजे लाइ आहे को असां करे त न आहियूं वेठा छो छा थियो वरी कुझु न आहे थियो छा चयो वॾेरे चवे पियो त 50,000 जा छा आहे त ॾियो या वरी संग भरे ॾियो बाने खे पोइ विच में उथी नज़ीरे बड़बड़ कई कयो असां उते ई पूरो पर विच में माण्हू पइजी विया हाणे को परेन छा रुस्तम अहिड़ी ताली कयूं जो वरी संग लाइ सदू ई न कंदा थथा थियो अञा हथनि मां ॻाल्हि वई कोन्हे का जो बसि ईअं छेड़े जे थपड़े बीठा हो हाणे इन खां वधीक बर्दाश्त न कंदासीं असां मां घाणी ॾिठोसीं मामे ॾे हाणे त मामे सभु लिका लताड़े छॾिया मां हाणे छा जी बर्दाश्त
हा हा वारो कयो खणो बंदूक कढो वञी मामे जा आंदा अरे छो जी विरसा विरसा कई थव ॻाल्हियूं ॻाल्हियुनि सां छुटंदियूं आहिनि जहिड़े सां कोन छा जूं ॻाल्हियूं हाँ अञा ॻाल्हियूं कंदासीं जो आहे बि 30 मार खान अजायो वधे तो न्याणीअ खे गारियूं ॾींदो जे मूंखे न चई झुचकी त पुट नज़ीरे सां गॾु पियो हूंदी नालीअ में उन करे चवां थो त सम्झायसि शिर मथे मां कढी छॾे बस अदा अम्मा जिया नक में नोड़ी न त मामो अहिड़ी मज़ाकूं करे हा पुट वॾो हया अथव मुंहिंजो वॾो ख़्याल था कयो हाणे शर्म ई कोन थो अचेव मूंसां पैसा मुंहिंजो ख़्याल था कनि वीचारा अड़े रस्तवा हल अम्मा ख़्वाम खां वेठी असांखे चढ़ाईंदी हा हा हलो हलो ॿाहिरि सॼो ॾींहुं विरसा विरसा हुजे मथे में कॾहिं सूर विधो ये भी मामे ते वही हाल है छा चयो वॾेरे छोकरा काॾे विया आहिनि छोकरा ॿाहिरि विया आहिनि हाणे छो ख़ैर त आहे न वॾेरो चवे पियो त बाने खे संग भरे ॾे या ॻोठ मोल ॾे पोइ तो इहो कोन ॿुधायसि त तो अबे खे टका भरे ॾिना हुया संग जा ॿुधायोमांसि पर तुआरे भाउ अखर ई बचिया त मां हुनजे मुंहुं लपीते कूड़ थो हणां मुंहिंजी ॻाल्हि ॿुध मुंहिंजे भाउ खणी अखियूं ॿूटियूं आहिनि मां त चवां थी बनी जो टुकुर ॾीस लालची आहे पाणे वात बंदि करे वेंदो हुनखे पेट में सूरी असांजी बनी जो आहे भेण आस न तोखे त सभु ख़बर हूंदी किथे ये ॾस तुंहिंजा त कोन अथसि हा हा हाणे वरी मूं ते शक कजे ॼण मूंसां वॾो ठरी खाईंदो आहे न अरे हेॾी बीमार पई हुअसि कॾहिं पुछण पायो तर टपी सभाई चवंदा आहिनि त जॾहिं माण्हू चरियो थींदो आहे न पोइ बि लटा लाहे पंजनि ॾांहुं उछलींदो आहे केरु कोन्हे मूंखे पंहिंजो मूंखे पंहिंजी धीउ ऐं पुटनि खां सवाइ केरु बि कोन्हे मां त चवां थी लालची आहे बनी जो टुकुर ॾींदसि त पाणे चुप थी वेंदो बनी थी ॾियारेसि पोइ धीउ जो संग छो नथी ॾिएसि मां मोए नसुअ खे पंहिंजी धीअ जो संग ॾियां जो किथां जो मुंहुं मारियो ॿ ॾींहं घर खां ॿाहिरि त 8 ॾींहं पियो आहे जेल में इनखे केरु ॾींदो पंहिंजो संग धीउ सारा जी बाबा हेॾां त अच पुट जी बाबा ॿुध सभाई हिन न्याणी जे करे वरी बि मां बाने खे बनी आछींदुसि इन लाइ न त मां हुन खां डिॼां थो या ॻोठ मां लॾे वञण खां मां लवायां थो सिर्फ़ु हिन जे लाइ जो हो तुंहिंजो भाउ आहे या मनी पंहिंजी पाण वटि सांडे रख जानब मूंखे संग खपे संग अरे इहो ॻाल्हाए कीअं थो हा न सारा झापी न जहिड़ो चङो न आहे चलेस पोरे खे किथे मारची न वञे मुफ्त में मुंहिंजी अता बाबा न जहिड़ो न जानब खान भलो हिन में अथई मुंहिंजो हक़ मूंखे ॾे वॾेरे जो बि साॻियो ई फ़ैसिलो आहे ख़बर आहे मूंखे जेको तुंहिंजो हक़ हुयो न उहो तुंहिंजे पीउ खे मां टकनि जी सूरत में ॾेई छॾियो इहो तुंहिंजो कूड़ फ़ैसिले में कूड़ो साबित थी चुको आहे जेकॾहिं पंहिंजो ऐं पंहिंजे पुटनि जो ख़ैर घुरे थो न त संग मूंखे ॾे अता तूं ई छा थो चवीं होश में त आई न आहियां मां तुंहिंजो भाउ जेकॾहिं मां तुंहिंजो भाउ हुजां त संग लाइ एॾा कंडा कटाइया मूंखे बाधा तोखे जेको करणो आहे सो कर
संग कॾहिं बि कोन ॾींदो साईं। पाण ई ॾींदे तूं संग पाण ई ॾींदे। हिकु अखि रोईंदई ऐं ॿी अखि खिलंदई। तूं संग ॾींदे। हीअ आख़िरी दफ़ो तोखे सम्झाइण आयोसि। अरे भाउ सां भाउ थी। हाणे कन खोले ॿुधी छॾे। हाणे असां न असां जूं बंदूकूं ॻाल्हाए थियूं बंदूकूं। हल अचो बाबा। बंदूक ॻाल्हाईंदी हिन जी। ही तूं ज़ुल्म कयो थी। हीअं अचिबो आहे। सुठो थियो जो अथावर कोन्हनि खे हू पाणी जे वारे ते विया आहिनि। सारा मां तोखे वठण आयो आहियां। छा? हा सारा, अदा सावण असां ॿिनि जी शादीअ खां इनकार करे छॾियो आहे। मूंखे भॼी हलण खां सवाइ ॿी वाह नथी सुझे सारा। पर तो ई त चयो त मां हर हाल में अधे सावण खे बाबा वर न वठी ईंदुसि। मूं अदा खे घणा वस कया पर अदा मुंहिंजी कोन मञी। सारंग, मां तोसां मोहबत ज़रूर कई आहे छो त मुंहिंजे दिलि ते मुंहिंजो वस न हलियो। मजबूर थी पियसि हुन ई अंध में उहा हद ॿियोरण जंहिंखे पार करण खां अॻु मूंखे मरणु खपंदो हो। पर हाणे मां तोसां हिकु विख में न हलंदसि। सारा सारा पाण ॿई भॼी हली शादी कंदासीं। न घुर्जे मूंखे अहिड़ी शादी जेका मुंहिंजे पीउ माउ जे अरमान सां गॾु उनजी इज़त बि दफ़न करे छॾे। मां जेको पंहिंजो सिर तिरीअ ते रखी करे हिन वक़्तु तोखे वठण आयो आहियां। मां तुंहिंजो कुझु बि नथो लॻा। हाँ, पंहिंजो भाउ, पंहिंजो घर, पंहिंजी मंग सभु कुझु छॾियां थो सिर्फ़ु तुंहिंजे ख़ातिर। ऐं तूं मुंहिंजे ख़ातिर न पीउ जो घर नथी छॾे सघी सारा। ये कीअं छॾियां सारा? ये कीअं छॾियां पंहिंजे पीउ माउ खे जेके मुंहिंजी मामूली तकलीफ़ ते तड़पी पवंदा आहिनि? कीअं छॾियां पंहिंजे भाइरनि खे तुंहिंजे हथनि ते मेहंदी ऐं मथे ते मोर ॾिसण जो ख़्वाब ॾिठा अथमि। पर मां तोखां बग़ैर हितां वञी करे पंहिंजे ख्वाबनि खे जुदाईअ जे क़ब्रिस्तान में दफ़न नथो करे सघां सारा। सारा तोखे मूंसां गॾु हलणो पवंदो। जेसीं ताईं तूं मूंसां गॾु न हलंदीअ न मां बि हितां कोन चुरंदुसि। सारंग, ख़ुदा खे मञी था हलियो वञ। मां तोखे हथ थी ॿधां। भले छा बि थी पवे मां कोन वेंदुसि तोखां बग़ैर। सारंग, ॾिस मां तुंहिंजी आहियां न, तूं था हलियो वञ। सारा जेकॾहिं मुंहिंजी आहे त पोइ मूंसां हल न। मामा वारनि मुंहिंजे संग जे लाइ बाहि ॿारे छॾी आहे। सुभाणे ईअं न थिए त तूं वञ सारंग, तूं वञ। कहिड़ो